गुड मॉर्निंग छुआ मन। तो तोहरे कैसे आहा? बेसे आहानी? हाँ, तो तोहरे खाए पी के आहा कि नहीं आहा? काले कि तोहरे के पता रहे आज हमिन के पढ़े का है। तो मैं तोहरे के आज अंग्रेजी सब्जेक्ट पढ़ामू। तो तोहरे कॉपी, किताब, पेंसिल लाइन है कि नहीं लाइन हानी? काले कि तोहरे के पढ़े के रहे। तो मैं तोहरे के जब पढ़ामू तो तोहरे उके मोर पीछे पीछे बोलबा हूँ और अपन अपन कॉपी स्लेट में लिखबा, ठीक है? तो मैं तोहरे के पढ़ाई शुरू करत हूँ। तो आवा, हमें शुरू करो। हमें अंग्रेज़ी में अल्फ़ाबेट पढ़ब। अल्फ़ाबेट के हिंदी में कहे ना वर्णमाला, जेकर में 26 गो अक्षर होवेला, ठीक है? तो मैं अल्फ़ाबेट पढ़ाई शुरू करत हूँ तोहरे के। उकर में पहला अक्षर होवेला ए। का होवेला? ए, जेके लिखे ना हिने से एगो ठेंगा देबा तोहरे, ठीक है? और हिने से एगो ठेंगा देबा तोहरे और बीच में एगो छोटका ठेंगा देबा एक ठो, ठीक है? तो ई का बनलक? ए। का बनलक? ए। तोहरे हूँ अपन अपन कॉपी में मोर पीछे पीछे लिखबा, ठीक है? तो मैं और एक बार बता देता तोहरे के, जेके तोहरे अपन अपन कॉपी में मोर पीछे पीछे लिखा। हिने से एगो ठेंगा लेबा, ठीक है? फिर हिने से एगो ठेंगा लेबा और बीच में एगो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? तो का बनलक तोहर कॉपी में? ए। का बनलक? ए। मोर पीछे पीछे कहा काहे के? ए। काहे के? ए, ठीक है? तो ये लिखे हमें अल्फ़ाबेट के पहला अक्षर के सीख ली। अब हमें दूसरा अक्षर सीखो, ठीक है? उके हम और पीछे पीछे तोहरे अपन कॉपी में लिखबा। तो दूसरा अक्षर होवेला बी। का होवेला? बी। उके लिखा है ना ऐसन एगो सोज ठेंगा ले लेबा, ठीक है? उकर में तोहरे ऊपर बटे आधा गोला बनाबा। का बनाबा? आधा गोला। उकर से हेठे हो तोहरे एक ठो आधा गोला बनाबा। तो तोहर कॉपी में का बनलक? बी। इके का कहे ना? बी। मोर पाछे पाछे कहा काहे के एगो बी? काहे के बी? सबकर से पहला शब्द हमने का पढ़ली? ए, और ये के बी, ठीक है? अब हमें अगला शब्द पढ़ो और वो है के सी। का है के? सी। मैं तोहरे के उके बोर्ड में लिख के दिखाई देत हूँ। सी लिखे से पहले मैं तोहरे के बताए चाहो ना कि रोटी का लिखे होवेला? गोल होवेला। का लिखे होवेला? गोल होवेला। ये लिखे रोटी रहल कि नहीं रहल? नहीं, गोल रोटी। आयो रोटी बनायल तो का लिखे बनायल? गोल रोटी। इके बीच में ऐसन खाइट देबा और तोहरे दुई झन खाबा हल कैसन कैसन खाबा? आधा आधा टुकड़ा। ई का है के आधा टुकड़ा और हिने से का होए? आधा टुकड़ा। तो सी के हमके लिखे के लगिन एहे रोटी के आधा टुकड़ा के बनाए देबा इसन। ई का होलक? सी। का होलक? सी। तो हमें रोटी के आधा टुकड़ा के बना ली तो का बनलक? सी। मोर पीछे पीछे कहा सी। का? सी, ठीक है? समझ गला तोहरे? कॉपी में हो लिख लेबा होई तोहरे? लिख लेला होई? हाँ, अच्छा, ठीक है। तो अब हमें अगला अक्षर पढ़ो जे है के डी। डी के लिखे के लगिन हूँ। हमें सबकर से पहले एगो बड़का ठेंगा लेवब। का लेवब? बड़का ठेंगा लेवब। उकर में हमें इसन बनाए के घुमाए देवब। तो का बनलक एगो? डी। का बनलक? डी। हमें डी लिखे कर पहले तोहरे चला अपन अपन कॉपी में लिखा मोर पीछे पीछे मोके देख के। एक ठो लंबा ठेंगा खींच ली, उकर में हमें हिने से ठेंगा के हिने से निकलाए के आधा चांद के हमें बनाए के हिने जिताए देली। तो का बनलक? डी। का बनलक? डी, ठीक है? समझ गेला तोहरे मन? हाँ, चला। इकर से आगे हमें अगला अक्षर पढ़ब, ई। का पढ़ब? ई। मोर पीछे पीछे तोहरे हूँ कॉपी में लिखबा, ठीक है? ई के लिखे के लगिन सबसे पहले हमें अपन कॉपी में तोहरे और मैं बोर्ड में लिखूँ, वैसन वैसन तोहरे हूँ लिखबा। तो सबसे पहले एगो ठेंगा लेबा ऐसे, ठीक है? और इकर में सबकर ले ऊपरे बाट से एक ठो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? ओकर बाद फिर बीच में ई ठेंगा के बीच में तोहरे फिर से एगो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? और इकर निचला भाग से भी तोहरे एगो छोटका ठेंगा लेबा। तो का बनलक? ई। ई का बनलक? ई। मोर पीछे पीछे कहा तोहरे छुआ मन, का है के एगो ई, का है के ई, ठीक है? तोहरे जान गेला नी, समझ गेला? तो तोहरे देखला नी, एखन हमें पांच अक्षर के पढ़ली, ठीक है? तोहरे देखला नी, एक तो एखन तोहरे जैसन कि ई तोहर कॉपी है के, ठीक है? मैं बता देवत हो कैसन लिखे का है तोहरे के। जैसन कि ई तोहर कॉपी है, ठीक है? तोहर कॉपी है के, तो हमें जे एखन पांच अक्षर पढ़ली, से के हमें कैसे लिखब, से के मैं बता देवत हो, ठीक है? और तोहर कॉपी के जो लाइन है, उकर में हमें पांच अक्षर के लिखते जाब, जे हमें एखन पढ़ली, ठीक है? तो मैं लिख देवत हो, तो मोर पाछे पाछे तोहरे हैं बोल बोल के लिखते जाबा, ठीक है? तो हमें पढ़ली सब कर से पहले ए। का पढ़ली? का पढ़ली हमें? ए, ठीक है? उकर बाद हमें दूसरा अक्षर का पढ़ली? बी। हमें दूसरा अक्षर का पढ़ली? बी। पहला अक्षर का पढ़ली हमें? ए, ठीक है? और दूसरा अक्षर का पढ़ली हमें? बी। तीसरा अक्षर हमें पढ़ली सी। का पढ़ली? सी, ठीक है? मोर पाछे पाछे मोर जैसन लिखते जात हो, तोहरे हूँ कॉपी में उसने लिखते जाबा, ठीक है नी? ना गड़बड़ाबा और घबराए ना खे। मैं तोहरे के धीरे धीरे बताते जात हो, जैसन दिसत है उसन हूँ तोहरे अपन कॉपी में लिखते जावा, ठीक है? और मैं एक लाइन में मैं जितना लिखमू, तोहरे हूँ उतने लिखबा, ठीक है? तो हमें पढ़ली सी, ठीक है? इकर बाद इकर से अगला अक्षर है डी, ठीक है? तो हमें लिखब डी, ठीक है? का लिखब? डी। उकर से अगला अक्षर है ई। का है? ई। तो हमें ई के हूँ लिखब, का है के? ई, ठीक है? तो हमें एखन कौन कौन से पांच शब्द पढ़ली? ए, बी, सी, डी और ई, ठीक है? चला मोर पाछे पाछे और एक बार दोहरावा। ए, बी, सी, डी और ई, ठीक है? अब हमें अंग्रेजी के अगला अक्षर पढ़ब, जे है के एफ। का है के? एफ। तोहरे अपन अपन कॉपी में मोर पाछे पाछे लिखते चला, मोर जैसन बतात हो, ठीक है? हाँ, तो सबकर से पहले हमें एगो ठेंगा लेवब, ठीक है? उकर में हमें ऊपरे बड़का ठेंगा लेवब, ठीक है? और बीच में हमें छोटका ठेंगा लेवब, ठीक है? तो ई का बनलक? एफ। का बनलक? एफ, ठीक है? तोरा अपन अपन कॉपी में देखा और मोर पाछे पाछे कहा, एफ, ठीक है? तो अब हमें अगला अक्षर पढ़ब, जे है के जी। का है के? जी। एखन तोहरे हम मोर पीछे पीछे अपन कॉपी में लिखबा, मोके देख के, ठीक है? तो जी लिखे के लगिन सबकर से पहले हमें आधा चांद के बनाए लेवा पीछे, ठीक है? तोहरे हम मोर पीछे पीछे कॉपी में बनाबा, ठीक है? तो सबकर से पहले हमें आधा चांद के ऐसे बनाए लो और जहाँ ख़त्म होए हुआ से एक ठो छोटका ठेंगा ले लो, ठीक है? और उकर बाद ई ठेंगा के रिया से हमें नीचे एक ठो छोटका ठेंगा ले लो, ठीक है? तो ई का बनलक? जी। मोर पीछे पीछे कहा। जी। और एक बेर कहा, जी। ठीक है, तो एखन हमें अगला शब्द पढ़ब, एच। काहे के? एच। ठीक है, तो मैं तोहरे के लिख के बता दूँ। एखन एच के लिखे के लगिन तोहरे के सबकर से पहले फिर एक ठो बड़का ठेंगा लेगे होई। तोहरे हम और पाछे पाछे अपन कॉपी में लिखबा, ठीक है नी? मैं जैसन जैसन बतामू, मैं जैसन जैसन बोर्ड में लिखमू, से के तोहरे हम अपन अपन कॉपी में लिखबा, ठीक है? तो सबकर से पहले हमें एगो बड़का ठेंगा लो, ठीक है? ओकर बाद हमें बीच में छोटका ठेंगा लो, ठीक है? ओकर बाद हमें किनारे से और एक ठो बड़का ठेंगा लेब, ठीक है? तो का बनला कि एच। का बनलक? एच। तो मोर पाछे पाछे कहा, एच। और एक बार कहा, एच। ठीक है, समझ गेला नहीं तोहरे? तो अब हमें इकर से अगला अक्षर के पढ़ो, जे है के आई, ठीक है? तोहरे उके देख के मोर पीछे पीछे अपन कॉपी में हूँ मोर संगे संगे लिखबा, ठीक है? आई लिखे के लगिन हूँ। हमके सब कर से पहले एगो इसे ठेंगा लेवे के होला, ठीक है? और एक ठो छोटका ठेंगा ऊपरे से हूँ और एक ठो छोटका ठेंगा हेठे से हूँ, ठीक है? कैसे लिख ली हमें आई के? बीच में एगो बड़का ठेंगा, ठीक है? और ऊपरे से एगो छोटका ठेंगा और नीचे से हूँ एगो छोटका ठेंगा, ठीक है? तो ई का बनलक? आई। मोर पीछे पीछे कहा तोहरे हूँ, आई। और एक बेर, आई। ठीक है, समझ गेला नहीं तोहरे? अच्छा, ठीक है। अब हमें अगला अक्षर पढ़ब, जे है के जे। का है के? जे। मोर पीछे पीछे लिखबा तोहरे हूँ, ठीक है? तो हमें जे लिखे के लगिन हमके सबकर से पहले एगो छोटका ठेंगा ले पड़ेल, ठीक है? छोटका ठेंगा ले पड़ेल और उके हमके घुमाए के इसेन करके ऊपरे चढ़ाए दे का है, ठीक है? इसेन घुमाए के ऊपरे चढ़ाए दे का है, ठीक है? सबसे पहले का करे का है? एक ठो ठेंगा ले का है, उके हमके हिने खत्म कैरी से बट से हमके ऊपरे चढ़ाए दे का है इसेन करके, ठीक है? और ऊपरे से एक ठो छोटका ठेंगा कर दे का है, ठीक है? तो ई का बनलक? जे। का बनलक? जे। तो तोहरे हम मोर पाछे पाछे कहा, ई का है के? जे। का है के? जे। ठीक है, तोहरे समझ गेला नी? तोहरे मोर पीछे पीछे अपन कॉपी में लिखो था कि नहीं? हाँ, लिखे का है तोहरे के हूँ। मैं जैसन जैसन बतामू, उसन उसन तोहरे मोर पाछे पाछे लिखते जाबा, ठीक है? तो छुआ मन, हमें एखन पांच अक्षर के पढ़ ली, ठीक है? तो एखन मोय उके तोहरे के लिख के बतामू और तोहरे हूँ उसेन जे लिखे हमें ABCDE के लिख ली और लिखे हमें इकर से आगे लिखते जाब, ठीक है? तो अगला अक्षर है के एफ। का है के? एफ। ठीक है, तो के लिखते जाबा मोर पाछे पाछे, एफ। का लिख ली हमें? एफ। ठीक है, समझ गेला नी? तो इकर से आगे अगला अक्षर हमें का पढ़ ली? जी। का पढ़ ली? जी। ठीक है, तो इके हूँ कॉपी में लिखते जाबा मोर पाछे पाछे। का लिख ली हमें? जी। ठीक है, जी। मोर पाछे पाछे दोहरावा, जी। ठीक है, अब हमें इकर से आगे अगला अक्षर का पढ़ ली? एच। का पढ़ ली? एच। मोर पीछे पीछे अपन कॉपी में हूँ जी कर आगे एच के लिखबा, एच। काहे के गो? एच। हमें का पढ़ ली? FGH। ठीक है, मोर पीछे पीछे कहा, एच। ठीक है, समझ गेला नी? तो इकर से आगे हमें अगला अक्षर का पढ़ रही? आई। का पढ़ रही? आई। ठीक है, उके हूँ हमें एच कर आगे लिखो, ठीक है? तो मोर पाछे पाछे लिखते जावा ऐसे, मैं जैसन जैसन लिखत हूँ। काहे के ई? आई। काहे के? आई। ठीक है, लिख लेला नी तोहरे? और मैं बोलते जात हो, मोर पाछे पाछे तोहरे हूँ दोहराते जाबा, ठीक है? आई। काहे के आई। इकर से आगे अगला शब्द होवेला जे। का होवेला? जे। तो हमें जे के पढ़ लीनी, अब उके हमें कॉपी में लिखब, ठीक है? तो मोर पाछे पाछे लिखबा, जे, ठीक है? जे के कैसे लिखे ना, मैं बताए रहो नहीं तोहरे के, ठीक है? तो लिख लेला। तो मोर पाछे पाछे कहा, जे, ठीक है? जे। तो हमें कितना अक्षर पढ़ ली एखन? पाँच, जेकर में होवेला F, G, H, I और जे, ठीक है? अब हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के। का है के? तो चला, मोर पीछे पीछे मोर जैसन जैसन बतामू, तोहरे हुसन उसन अपन कॉपी में लिखबा, ठीक है? चला, के लिखे के लगिन सबकर से पहले हमें एक ठो लकीर खींचब, ठीक है? एक लकीर खींचब छोटका सुन और उकर से हमें बीच से, इकर लकीर के बीच से हमें इसे एक ठो और एक ठो तिरछा लकीर खींचब, ठीक है? और बीच से और एक ठो हेठे बाटे तिरछा लकीर खींचब, ठीक है? तो ई का बनलक? के। का बनलक? के, ठीक है? तो तोहरे हो अपन कॉपी में देख के मोर पाछे पाछे कहा, के। और एक बार कहा, के, ठीक है? अब हमें एकर से आगे अगला अक्षर पढ़ब, जे है के एल। का है के? एल। उके मैं तोहरे के लिख के बता देमू और तोहरे मोर पाछे पाछे अपन अपन कॉपी में मोर संगे संगे लिखबा और संगे संगे बोलबा हो जब मैं कहमू तब, ठीक है? तो अगला अक्षर है के एल। एल के लिखे के लगिन हूँ हमके सबकर से पहले एगो सोझ लकीर लेख होएला, ठीक है? हमें सब अपन अपन कॉपी में एगो सोझ लकीर खींच लो, ठीक है? उकर बाद हमें हेठे बाट से और एक ठो छोटका लकीर खींच लो, ठीक है? तो ई का बनलक छवा मन? एल। का बनलक? एल, ठीक है? तोहरे सब अपन अपन कॉपी में लिख लेला नी? हाँ, तो चला, मोर पाछे पाछे उंगली रख के उकर में कहा, एगो का है के? एल। का है के? एल, ठीक है? समझ गेला नहीं तोहरे? अच्छा, अब हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के एम। का है के? एम। मोर पाछे पाछे तोहरे हूँ मोर जैसन बतामू, उसन तोहरे अपन अपन कॉपी में हूँ लिखते जाबा। एम के लिखे के लगिन हूँ हमके सब कर से पहले एगो सोझ लकीर खींचे के पड़ेला ऐसे छोटका, ठीक है? फिर ऊपरे बाट से हमके हेठे उतराए के एक ठो छोटका लकीर खींचे के होवेला, ठीक है? उकर बाद हमें ई जे सिरालक, उकर ऊपरे बाट से हमें एक ठो छोटका लकीर के खींचो, ठीक है? और फिर हियाँ से हमें एक ठो बड़का लकीर खींच दो। हमें जो पहला लकीर खींच है, उकरे बराबर में हमें लकीर के खींच देवब। तो ई का बनलक छवा मन? एम। का बनलक? एम, ठीक है? मोर पाछे पाछे अपन कॉपी में जो तोहरे लिखा, उकर में अंगुली रख के कहा, एम। और एक बार कहा, एम, ठीक है? समझ गेला नहीं तोहरे? अब हमें अगला अक्षर के पढ़ो, जे है के एन। का है के? एन, ठीक है? मोर के लिख देथो तोहरे के, मोर पाछे पाछे तोहरे उके मोर संगे संगे लिखबा, ठीक है? एखन हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के एन। का है के? एन। तो तोहरे हूँ मोर पाछे पाछे अपन कॉपी में लिखबा, जैसे मोय बोर्ड में बताते जामू, ठीक है? तो हमें एन लिखे के लगिन हिने एगो सीधा लकीर खींचब, ठीक है? और हिने हो एगो सीधा लकीर खींचब, ठीक है? ओकर पाछे हमें बीच में एगो तिरछा लकीर के खींच देवब, ठीक है? तो ई का बनलक छुआ मन? एन। का बनलक? एन। तोहरे हम अपन अपन कॉपी में देखा, का बन है तोहर कॉपी में? मोर पाछे पाछे कहबा, का है के? एन। का है के? एन, ठीक है? तोहरे समझ गेला नी? अब हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के ओ। का है के? ओ। एखन मैं तोहरे के बोर्ड में लिख के बता देमू, ठीक है? और तोहरे ध्यान से देखबा। मैं और लिखे से पहले मैं तोहरे के कुछ बताए चाहो ना कि तोहरे सब चंदा मामा के देखा कि नहीं देखा नी? चंदा मामा किसन होवेला? पूरा गोल होवेला। कैसन होवेला? गोल। ओहे लेखे अल्फ़ाबेट हो, हमें जे एखन अक्षर पढ़ो, उ भी कैसन होवेला? गोल होवेला। ठीक है? तो तोहरे तो चंदा मामा के देखा सोभर, तो तोहरे हो मोर पाछे पाछे चंदा मामा लिखे अपन कॉपी में गोल बनाए लेवा। ठीक है? किसन बनावा? गोल। इसन करके गोल बनाए लेवा। ठीक है? एहे के अंग्रेजी अल्फ़ाबेट में का कहे ना? ओ कहे ना। का कहे ना? ओ। तोहरे हम मोर पाछे पाछे कहा, का है के? ओ। और एक बार कहा, ओ। ठीक है? समझ गेला नी? तो छुआ मन, एखन हमें पांच अक्षर के पढ़ ली, तो उके हमें एखन लाइन से क्रमशः जैसन होवेला हमें कॉपी में लिखते जाब। ठीक है? मोर जैसन जैसन लिखमू, मोर पाछे पाछे तोहरे हो लिखते जाबा। ठीक है? तो अगला अक्षर होवेला के। का होवेला? के। तो कॉपी में मोर पाछे पाछे लिखते जाबा, के। ठीक है? लिख लेला के। मोर पाछे पाछे कहा, एक का कहे ना? के। और एक बार कहा, के। ठीक है? समझ गेला नी? और इकर से आगे हम अगला अक्षर का पढ़ ली? एल। का पढ़ ली? एल। उके हूँ हमें एखन कॉपी में लिखब। ठीक है? का पढ़ ली हमें के कर बाद? एल। का पढ़ ली? एल। ठीक है? कॉपी में लिख लेला नी? चला, मोर पाछे पाछे कहा, एल। और एक बार कहा, एल। ठीक है? लिख लेला नी और समझ गेला तोहरे? अब हमें इकर से अगला अक्षर का पढ़ ली? एम। का पढ़ ली? एम। ठीक है? तो इके हमें एल कर आगे लिखब। मोर पाछे पाछे तोहरे हूँ अपन कॉपी में लिखते जावा। ठीक है? हमें एल कर बाद कौन सा अक्षर पढ़ ली? एम। कौन सा अक्षर पढ़ ली हमरे में? एम। ठीक है? एम के लिख लेला तोहरा अपन कॉपी में। ठीक है? उकर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, एम। और एक बार कहा, एम। ठीक है? इकर बाद हमें अगला अक्षर का पढ़ ली? एन। का पढ़ ली? एन। उके हूँ तोहरे कॉपी में लिखा, एम कर बाद का पढ़ ली हमें? एन। का पढ़ ली? एन। ठीक है? कॉपी में लिख लेला नी? मुझे लिखे लिख लो। हाँ, तू कर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, एन। और एक बार कहा, एन। ठीक है? समझ गेला नी तोहरे? उकर बाद हमें कौन सा अक्षर पढ़ ली एन कर बाद में? ओ। कौन सा अक्षर पढ़ ली? ओ। तो एखन इके हूँ हमें फिर से एन के आगे लिखब, ओ। अपन अपन कॉपी में मोर संगे संगे लिखते जावा, ओ। ठीक है? ओ लिख लेला नी कॉपी में? ठीक है? उकर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहराते जावा। इके का कहे ना? ओ। का कहे? ओ। ठीक है? समझ गेला नी तोहरे सब? और अगला अल्फ़ाबेट है के पी। का है के? पी। एखन मोर पाछे पाछे तोहरे हूँ जैसन मैं बतामू, वैसन वैसन तोहरे अपन अपन कॉपी में पेंसिल से बनाते जाबा। ठीक है? तो पी लिखे के लगिन हमके सबकर से पहले एगो ठेंगा खींचे के पड़ेला। ठीक है? का करे के पड़ेला? सबकर से पहले एगो ठेंगा, फिर ऊपरे से हमके आधा गोल बनाए दे का है। ठीक है? का बनाए का है? आधा गोल। ठीक है? तो तोहर कॉपी में हो, मोय जे लिखे ब्लैक बोर्ड में बना हो, सेहे लिखे बने होय। तो एगो का है के छुआ मन, मोर पाछे पाछे कहा, पी। का है के? पी। ठीक है? और एक बार मोर पाछे पाछे कहा, का है के? एगो पी। का है के? पी। ठीक है? तोहरे समझ गेला नी? अच्छा, अब हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के क्यू। का है के? क्यू। क्यू के लिखे के लगी एखन तोहरे मोर बात के ध्यान से सुनबा, ठीक है? और सब पेंसिल धैर हनी। हाँ, पेंसिल के छोड़े के ना खे। एखन मैं जब तक नहीं कहमु तोहरे के, तब तक तोहरे के पेंसिल के छोड़े ना खे, ठीक है? तो क्यू के लिखे के लगी सब कर से पहले तोहरे अपन कॉपी में छोटका गोल बनाए लेवा, ठीक है? का करा? छोटका गोल। चला, मोर संगे संगे बनावा। तोहरे हूँ मोके देख के गोल गोल बनाए लेवा, ठीक है? गोल बना लेला सोभर। उकर बाद हमें गोल के नीचे से इसिन करके काट दे का है, ठीक है? का करे का है? गोल के हमें नीचे बट से काट दे का है। तो एगो का बन गेलक छुआ मन? क्यू। का बनलक? क्यू। अपन अपन कॉपी में जे लिखा, सेठिन अंगुली के रखा और मोर पाछे पाछे कहा। का है के गो? क्यू। और एक बार कहा, क्यू। ठीक है? समझ गेला नहीं तोहरे? एखन हमें अगला अक्षर पढ़ब। तो अगला अक्षर है के आर। का है के? आर। तोहरे हो मोर पाछे पाछे बोलते हो जाबा, मैं कहमू तो, और लिखते हो जाबा, ठीक है? तो आर लिखे के लगिन सबकर से पहले हमके एगो सोझ लकीर खींचे के होवेला, ठीक है? एगो सोझ लकीर खींच लेवा। उकर बाद हमें ऊपरे से आधा गोला बनाए लो, ठीक है? इसे हमें आधा गोला बनाए लो, ठीक है? और जहाँ से ई गोला खत्म हुई है, हुने से हमें नीचे बटे एगो तिरछा ठेंगा बनाए देवब, ठीक है? हमें सबकर से पहले का कर ली? एगो लंबा ठेंगा बना ली, ठीक है? उकर बाद हमें आधा गोल बना ली, ठीक है? उकर बाद हमें जहाँ गोल खत्म हो रहलक, हुआ से हेठे हमें एगो तिरछा लकीर खींच ली, ठीक है? तो ई का बनलक छुआ मन? आर। का बनलक? आर। तोहरे हम अपन कॉपी में देखा, एहे लेखे तोहरे हम लिखा मोर पाछे पाछे। तो उकर में अंगुली रख के तोहरे मोर पाछे पाछे कहा, आर। और एक बार कहा, आर। ठीक है? समझ गेला नहीं तोहरे? अब हमें अगला अक्षर पढ़ो, जे है के एस। का है के? एस, ठीक है? उके हम मोर पाछे पाछे तोहरे देखते जाबा और मोर लेखे लिखते जाबा, ठीक है? एस लिखे से पहले मैं तोहरे के बताए चाहो ना कि तोहरे सांप देखा कि नहीं? एखन तो मुरुक दिसेला होय तोहरे खेत ले जाएला। तो का लेखे सांप, होरहोरिया सांप का लेखे दिसेला? हरा हरा। और उको कैसन भागेला? पूरा ऐसन ऐसन भागेला कि नहीं तोहरे देखा नहीं? तो हाँ, तो एस के हो तनिक उसने हमें सीख सीख के धीरे धीरे अपन कॉपी में लिखब, ठीक है? तो हमके एस लिखे के लगिन सांप जे चल लेला, वह लिखे लिखे कोई एक बेर सांप हिने गेलक, फिर हिने मुड़लक, फिर हिने आलक, ठीक है? तो ई बन गेलक एस। का बनलक? एस। तोहरे हूँ अपन कॉपी में मोर पाछे पाछे और एक बेर देखा और बनावा। ऊपरे से भाग के मोहिने गेलो, फिर हिने भागलो, फिर हिने आए के मैं ठड़ाए गेलो। तो ई का बनलक बा छुआ मन? एस बनलक, ठीक है? तोहरा अपन अपन कॉपी में लिख लेला नी? तो मोर पाछे पाछे कहा, उकर में उंगली रख के, एस। और एक बेर कहा, एस। ठीक है? तोहरे समझ गेला नी? अब हमें इकर से आगे अगला अक्षर पढ़ो, जे है के टी। का है के? टी, ठीक है? टी के लिखे के लगी तोहरे मोर जैसन बोर्ड में लिखमू और बतामू, तोहरे हूँ अपन कॉपी में मोर संगे संगे लिखते जाबा, ठीक है? तो टी लिखे के लगी हमके सबकर से पहले एगो सोज ठेंगा खींचे होवेला, ठीक है? और ऊपरे बाट से हमके एक ठो छोटका ठेंगा खींचे का है, ठीक है? मोर पाछे पाछे और एक बार देखा और अपन कॉपी में लिखा मोर संगे संगे। टी लिखे के लगिन सबकर से पहले एगो ठेंगा खींच लेवा ऐसे, ठीक है? और ऊपरे बाट से हूँ एगो छोटका ठेंगा खींच लेवा। तो ई का बनलक छवा मन? टी। का बनलक? टी। इके है कहे ना टी। तोहरे सब कॉपी में अपन अपन जे लिखा ई अक्षर के, उकर में अंगुली रख के मोर पाछे पाछे धुरावा, टी। और एक बार कहा, टी। ठीक है? समझ गेला नी? अब हमें इकर से आगे अगला अक्षर के पढ़ो, ठीक है? तो छुआ मन, हमें एखन पांच अक्षर के पढ़ ली। तो उके हमें एखन अपन कॉपी में क्रमशः लिखते जाब। तोहरे मोर पाछे पाछे मोर जैसन जैसन बतामू, वैसन वैसन तोहरे लिखते जाबा, ठीक है? तो हमें पढ़ली पी। का पढ़ली? पी। तो हमें उके अपन कॉपी में लिखते जाब। का लिखली हमें? पी। तो हमार अगला अक्षर का हमें पढ़ली? पी, ठीक है? तोहरे कॉपी में लिख लेलानी, उकर में अंगुली के रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, पी। और एक बार दोहरावा, पी, ठीक है? तो हमें इकर से आगे अगला अक्षर का पढ़ली? क्यू। का पढ़ली? क्यू। तो क्यू के हमें कॉपी में लिखब, ठीक है? मैं तोहरे के बताए रहलो कि क्यू के कैसन लिखे का है, तो तोहरे वैसन ही लिख लेवा। चला देखा, मैं कैसन लिख लो। यह लेके तोहरे हूँ अपन कॉपी में लिखा, ठीक है? और इके का कहे ना? क्यू। का कहे ना? क्यू। तोहरे जे अपन कॉपी में लिखला नी, से कर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, क्यू। और एक बार क्यू, ठीक है? इकर से आगे हमें अगला अक्षर का पढ़ली? Are. का पढ़ली? Are, ठीक है? तो के हूँ हमें कॉपी में लिखब। क्यू के बाद हमें का पढ़ली? Are. का पढ़ली? Are, ठीक है? तोहरे कॉपी में लिखला नी, वो कॉपी में जहाँ लिखा वहाँ अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, are. और एक बार दोहरावा, are, ठीक है? समझ गेला नी? अच्छा, उकर बाद हमें अगला अक्षर का पढ़ली are के बाद में? एस। याद है नहीं, मैं सांप वाला बताए रहलो? हाँ, ओहे वाला एस के, ठीक है? तो क्या हमें कॉपी में लिख लेवा। Are के बाद हमें का पढ़ली? एस, ठीक है? एस लिख लेवा और तोहरे कॉपी में जहाँ एस लिखा हुआ अंगुली के रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, एस। और एक बार कहा, एस, ठीक है? उकर बाद हमें एस के बाद हमें अगला अक्षर का पढ़ली? टी। का पढ़ली? टी। तो टी के हमें कॉपी में लिखब, ठीक है? का लिखली हमें? टी। हमें एस के बाद हमें कौन सा अक्षर पढ़ रही? टी, ठीक है? लिख लेला नहीं? कॉपी में अपन अंगुली के रख लेवा और मोर पाछे पाछे दोहरावा, टी। और एक बार टी, ठीक है? और अगला अक्षर होवेला you. का होवेला? You, ठीक है? You के देखबा, मैं का लिखे बोर्ड में लिखमू, मोर पीछे पीछे तोहरे हूँ धीरे धीरे अपन कॉपी में लिखते जाबा, ठीक है? तो you लिखे के लगिन हमके सबकर से पहले इसे हल्का एक ठो छोटका लकीर खींच लेब, ठीक है? उकर बाद हमके इसे घुमाए दे का है, ठीक है? इसे घुमाए दे का है, जैसे हमें सी के बनाए रही नी आधा टुकड़ा रोटी के, ठीक है? इसे कर दे का है। फिर हमके इके ऊपरे बाटे बढ़ाए दे का है, ठीक है? इसे बनाए दे का है। तो हर कॉपी में हो इसने बनलक हो, ठीक है नी? इके है कहे ना you. का कहे ना? You. तो मोर पाछे पाछे तोहरे अपन कॉपी में हाथ के रख ले, अंगुली के रख लेवा और मोर पाछे पाछे कहा, you. और एक बार कहा, you, ठीक है? तो हमें एखन पढ़ो अगला अक्षर जे है के भी। का है के? भी, ठीक है? तो एखन तोहरे मोके देखबा कि मोर बोर्ड में का लिखे बतामू तोहरे के, उसे न तोहरे मोर पाछे पाछे अपन कॉपी में लिखते जाबा, ठीक है? तो भी के लिखे के लगिन हमके सब कर से पहले एगो तिरछा लकीर खींचे के पड़ेला, ठीक है? सब अपन अपन कॉपी में मोर पाछे मोर संग संग करते जाबा कि सब कर से पहले हमें एगो तिरछा लकीर खींचब, उकर बाद हमें जे खत्म हुई ऊपरे बाटे हूँ हमें एगो तिरछा लकीर खींचब, ठीक है? तो ई का बनलक? भी। का बनलक? भी। तोहरे हूँ अपन अपन कॉपी में देखा, एहे लेखे तोहरे हूँ लिखा होय, उकर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे कहते जावा। का कहना इके? भी। का कहें? भी, ठीक है? समझ गला नहीं तोहरे? तो अब हमें इकर से आगे अगला अक्षर के पढ़ो और अगला अक्षर है के डब्ल्यू। का है के? डब्ल्यू। और एक बार कहा मोर संगे, डब्ल्यू। मो एखन तोहरे के बोर्ड में लिख के बता देवत हो, ठीक है? मोर संगे संगे, मोर पाछे पाछे उसने अपन कॉपी में तोहरे हो लिखते जाबा, ठीक है? तो डब्ल्यू लगिन हूँ सबकर से पहले हमें एगो ठेंगा खींचे पिसेन, ठीक है? उकर बाटे हमें ऊपरे बाटे एगो छोटका ठेंगा खींचब, ठीक है? फिर ई ठेंगा जहाँ ख़त्म होई, हुआं से हमें फिर और एगो छोटका ठेंगा हेठे बाटे खींचब, ठीक है? फिर जहाँ ख़त्म होइए, इकर से हमें ऊपरे बाटे एगो और एक ठो बड़का ठेंगा खींच देवब, ठीक है? तो एहे लिखे तोहरे हूँ अपन कॉपी में बना हाँ होई, देख लेबा। मैं तोहरे के और एक बार बता देत हो कैसन लिखल जाएला डब्ल्यू। सबकर से पहले हमके हिने एगो ठेंगा खींचे के पड़ेला, ठीक है? फिर इकर हेठे से ऊपरे बाटे हमके एगो और एक ठो ठेंगा खींचे के पड़ेला। फिर ई जहाँ ख़त्म हुई, हुआं से और एक बार नीचे ठेंगा खींचे के पड़ेला, ठीक है? फिर हियाँ से हमें ऊपरे इकरे बराबर में और एगो ठेंगा खींचे के पड़ेला। तो ई का बनलक छवा मन? डब्ल्यू। का बनलक? डब्ल्यू, ठीक है? देखा तोहरे हूँ अपन अपन कॉपी में एहे लेखे तोहरे हूँ लिखा होई, उकर में तोहरे अंगुली रखा और मोर पीछे पीछे कहा, डब्ल्यू। और एक बार कहा, डब्ल्यू, ठीक है? अब हमें इकर से आगे अगला अक्षर के पढ़ो। इकर से आगे अगला अक्षर है के एक्स। का है के? एक्स। मोर पाछे पाछे कहा, एक्स। और एक बेर, एक्स। एखन मोर तोहरे के बोर्ड में लिख के बता देवा तो, ठीक है? और जे लिखे मोर लिखमो, से लिखे तोहरे हो मोर पीछे पीछे लिखते जाबा, ठीक है? एक्स लिखे के लगिन हमके सबकर से पहले तिरछा एगो ठेंगा के खींचे के पड़ेला, ठीक है? का करे के पड़ेल? तिरछा ठेंगा खींचे के पड़ेल। इकर में हमके सोच ठेंगा ना के खींचे के, तिरछा ठेंगा खींचे का है, ठीक है? और एक ठो दूसरा ठेंगा हूँ हमके इकर ऊपरे से तिरछा काट के खींचे का है, ठीक है? ठीक है नहीं? एखन में तोहरे के और एक बार बता देथो का लिखे लिखे का है। एक्स लिखे के लगिन सब कर से पहले हमें ई बाट से तिरछा ठेंगा खींचब, ठीक है? और दूसरा ठेंगा हमें दूसरे बाट से इकर ऊपरे से तिरछा खींचब, ठीक है? तो ई बन गेलक हमर अगला अक्षर एक्स। का बनलक? एक्स। तो देखा, जे लिखे मोर बोर्ड में लिखो, से लिखे तोहरे हो अपन कॉपी में लिखा होई, उकर में उंगली रखा और मोर पाछे दोहरावा। इके कहे ना एक्स। का कहे ना? एक्स, ठीक है? समझ गेला नहीं तोहरे? तो हमें अगला अक्षर पढ़ब, जे है के वाई। का है के? वाई। एखन में तोहरे के ब्लैक बोर्ड में वाई के लिख के दिखाई देमो। तोहरे हो मैं जैसन जैसन कहते जामू, मोर पीछे पीछे लिखते जाबा, ठीक है? तो वाई लिखे के लगिन हमके सबकर से पहले ऊपरे बाट से एक ठो छोटका ठेंगा खींचे के पड़ेला, ठीक है? ऊपरे से हमें एक ठो छोटका ठेंगा खींचब, ठीक है? और दोसर बाट से हमें बड़का ठेंगा खींच देवब, ठीक है? इसे बड़का ठेंगा खींच देवब, ठीक है? तो ई का बनलक छवा मन? वाई। का बनलक? वाई, ठीक है? तो मैं तोहरे के और एक बार बता देत हूँ कि वाई के कैसन लिखल जाएला। एक बाट से छोटका ठेंगा खींच लेवा, ठीक है? और ये छोटका ठेंगा में सटाते हुए ऊपरे से हमें एक ठो बड़का ठेंगा के खींचब, ठीक है? तो तोहर कॉपी में हो एहे लिखे लिखला हो तोहरे, तो इके का कहे ना छवा मन? वाई। का कहे ना? वाई, ठीक है? तो छवा मन, हमें एखन पांच अक्षर पढ़ ली, ठीक है? वो पांच अक्षर के हमें कॉपी में क्रमशः लिखब, ठीक है? तो तोहरे मोर पाछे पाछे मोर जैसन बतामू, वैसन लिखते जाबा, ठीक है? और मोर जब दोहराए कहमू, तो दोहराते हो जाबा, ठीक है? तो हमें अगला अक्षर पढ़ ली, टी के बाद you, ठीक है? तो मैं you के कॉपी में लिख देवा, बोर्ड में लिख देवत हो, तोरे अपन कॉपी में मोर संगे संगे लिखते जावा, ठीक है? टी के बाद हमें का पढ़ ली? You, ठीक है? तोहरे अपन कॉपी में लिख लेला नी? तो अपन कॉपी में अंगुली रख के, ये जहाँ पे लिखला, वहाँ पे अंगुली रखा रखा। और मोर पाछे पाछे दोहरावा, you. और एक बार दोहरावा, you. ठीक है? तो अब हमें you के बाद हमें अगला अक्षर का पढ़ रही? भी। का पढ़ रही? भी। तो हमें you के बाद हमें कॉपी में अगला अक्षर का लिखब? भी। का लिखब? भी। ठीक है? तो भी लिख लेला नी? मैं तोहरे के बताए रहूँ। ठीक है? तो कॉपी में तोहरे जहाँ भी लिखा, वहाँ अपन अंगुली के रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, भी। और एक बार दोहरावा, भी। ठीक है? समझ गेला नी? अब हमें भी के आगे हमें अगला अक्षर का पढ़ रही छवा मन? यही दहनी, डब्ल्यू। का पढ़ रही? डब्ल्यू। तो उके हमें कॉपी में लिखब और मोय तोहरे के बोर्ड में लिख के दिखाई देवत हूँ। ठीक है? का लिख ली हमें? डब्ल्यू। ठीक है? तोहरे कॉपी में लिखला नी? दिसो थे नी तोहरे के? अच्छा, हाँ, कॉपी में लिख लेला। तो उठीन तोहरे अपन अंगुली के रख लेवा और मोर पाछे पाछे दोहरावा, डब्ल्यू। और एक बार दोहरावा, डब्ल्यू। ठीक है? समझ गेला नी? ठीक। अब एकर से आगे अगला अक्षर रहे एक्स। का रहे? एक्स। एक्स में तोहरे के लिखे के बताए रहो नी? तो है लिखे तोहरे अपन कॉपी में लिखा और पाछे पाछे हमें का लिख ली? एक्स। डब्ल्यू के बाद हमें का अक्षर पढ़ रही? एक्स। ठीक है? कॉपी में लिखला। अब उकर में अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, एक्स। और एक बार दोहरावा, एक्स। समझ गेला नी? अच्छा, ठीक है। अब एकर बाद हमें अगला अक्षर पढ़ब, वाई। ठीक है? हमें अगला अक्षर का पढ़ रही? वाई। ठीक है? तो उके भी हमें कॉपी में लिख लेब। ठीक है? लिख लेला वाई। ठीक है नी? अब इकर में तोहरे उंगली रख लेवा और मोर पाछे पाछे दोहरावा, वाई। और एक बार दोहरावा, वाई। ठीक है? तो जेड के लिखे के लगिन हमके सब कर से पहले ऊपरे बटे एगो छोटका ठेंगा खींचे खोवेला। ठीक है? उकर बाद छोटका ठेंगा जहाँ से खत्म होएला, हुआ से एगो तिरछा ऐसे खींचल जाएला लकीर एक ठो। ठीक है? और फिर ऊपर से जो लकीर खींचे, जे खत्म हुई है, हुआ से हमके और एक ठो छोटका ठेंगा खींचल जाएला। ठीक है? तो इ का बनलक छवा मन? जेड। इके का कहे ना? जेड। तो मोर पाछे पाछे तोहरे बनाला नहीं अपन कॉपी में? देखा, एहे लेखे लिखा हो तोहरे हो। तो उकर में तोहरे अंगुली रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, इके कहे ना जेड। का कहे ना? जेड। ठीक है? एखन हमें अल्फ़ाबेट में सबकर से लास्ट अक्षर के पढ़ली, जे के कहे ना जेड। का कहे ना? जेड। उके मोर ब्लैक बोर्ड में लिख देवत हो। तोहरे हम मोर पाछे पाछे कॉपी में लिखा। ठीक है? तोहरे हम अपन कॉपी में लिख लेला नी? ठीक है? तो उकर तो तोहरे इकर में अंगुली के रखा और मोर पाछे पाछे दोहरावा, इके का कहे ना? जेड। का कहे ना? जेड। ठीक है? तो इस प्रकार से मैं तोहरे के पूरा अल्फ़ाबेट पढ़ा दिलो। ठीक है? एखन मैं फिर से तोहर लगिन मैं दोहराए देमू। तोहरे हूँ अपन अपन कॉपी में, जैसन कि मोय ए में अंगुली रखत हूँ, उसने तोहरे हूँ अपन अपन कॉपी में जेकर जेकर में जेके जेके मोय कहते जामू, सेकर सेकर में उंगली रख के मोर पाछे पाछे दोहराते जाबा। ठीक है? ठीक है निछोवा मन? चला, हमें शुरू करब और एक बार के पढ़े। ठीक है? तो मोर पाछे पाछे दोहराबा। ठीक है? A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q। W, X, Y, Z. ठीक है, मैं और एक बार दोहराए दूँ तोहर लगिन? अच्छा, ठीक है, मैं और एक बार दोहराए देथो। तोहरे हूँ जैसन मैं अंगुली रख रख के पढ़त रहो, तोहरे हूँ उसने उसने मोर पाछे पाछे दोहराबा। ठीक है, चला। A, B, C, D और E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. ठीक आहे, तोहरे सीख गेला नी? मोके पूरा उम्मीद आहे कि तोहरे हूँ सीख गेला। अब मैं चाहो ना कि तोहरे हूँ घर में इके पूरा एक बार पढ़े के अभ्यास करबा और उच्चारण करे के सीखबा कि के का कहना। ठीक है। तो जैसन कि हमें पढ़ली पूरा अल्फ़ाबेट, ठीक है, तो तोहरे के पूरा अल्फ़ाबेट के घर में एक एक बार पढ़ के अभ्यास करबा। ठीक है, और पूरा अल्फ़ाबेट के एक एक शब्द के चार चार बेर लिखे का है। ठीक है, जैसन हमें ए के चार बेर लिख ली, बी के चार बेर लिख ली, सी के चार बेर लिख ली और डी के हूँ चार बेर लिख ली। मैं हियाँ तोहरे के सिर्फ डी तक लिख के देखा हूँ, लेकिन तोहरे के गृह कार्य में पूरा ए से लेकर जेड तक एहे लेखे लिखे खोई एक बार। ठीक है, समझ गेला नी? और मैं तोहरे के दूसरा गृह कार्य देत हूँ कि पूरा ए टू जेड जे आहे उके दुई पेज में तोहरे दुई बेर लिखबा। ठीक है, समझ गेला नी? दूसरा गृह कार्य मैं और एक बार बता देत हूँ कि ए टू जेड पूरा तोहरे दुई बेर लिखबा दुई पेज में। ठीक है, तो छोवा मन, मैं तोहरे के जितना भी गृह कार्य दे हूँ उके तोहरे अपन घर में जाए के समय समय के साथ में उके पूरा करबा, बगरा बदमाशी नहीं करबा, अपन आयो आबा के ज़्यादा परेशान ना करबा। ठीक है, मैं तोहरे के अगली कक्षा में मैं इकर से आगे पढ़ामू। ठीक है।